खैरपुर में अवां खे ख़बर ॾींदा हलूं त खैरपुर में एडवोकेट अब्दुल हफ़ीज़ चांडियो ऑल खैरपुर मोबाइल एसोसिएशन जो बिना मुक़ाबले सदर चूंडिजी वियो आहे। ऑल खैरपुर मोबाइल एसोसिएशन जे नवनि चूंडियल उहिदेदारनि खे मुबारकूं। मोबाइल मार्केट खे ख़ूबसूरत बणायो वेंदो। हिकु ॾींहुं अॻु पुराणे मोबाइल मार्केट में इलेक्शन थी हुई, जंहिंमें हिन चयो त हिन बिल्डिंग खां अलावा मेगा सेंटर ऐं कंहिं बि मार्केट समेत दुकाननि खे वोट न पियो ॾिनो वञे। जंहिंखां पोइ इहा ॾही वई मुक़ाबले में नवां चेहरा साम्हूं आया आहिनि। ॿी मोबाइल मार्केट खां सवाइ खैरपुर जे समूरनि दुकानदारनि फरमान रहीम शेख खे चेयरमैन, शाहिद अज़ीज शेख खे सदर बणायो आहे। एडवोकेट अब्दुल हफ़ीज़ चांडियो, जनरल सेक्रेटरी मोहम्मद फराज जोई, खजांची मोहम्मद अयूब बलोच, सरपरस्त चीफ फरमान रहीम शेख चयो आहे त इंशाअल्लाह असां खैरपुर मोबाइल एसोसिएशन ऐं ॿियनि वर्करनि सां वाइदो करियूं था त हिननि सभिनी सां असां गॾु आहियूं ऐं हिननि सभिनी जा जाइज़ मसला हल करण जी पूरी कोशिश कंदासीं। इन मौक़े ते ज़ुल्फ़कार अली फिलपोटो, अहमद फिलपोटो, इमरान पठान, मुदस्सर आराई, अज़हर SHO, आफ़ाक अहमद, शहराज सुमरो, सिंध जी सकाफ़त अजरक ऐं गुलनि जा हार पाराया विया ऐं दुआ कई वई। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।